मैं तो लेवल उठा दीजिए काय सवाल हमारे पैसा का अच्छा नहीं लगा काय बा अरे डोले ना पलाई ना पलो अरे राम हो पहिले रहो कि जो रोट हो गइले कि पहिले रहो जो रोट हो गइले पहिले रहो जो रोट हो पापा जी के बोतल भरे माछी लो सुने ना बोलू भैया सबके शादी होता कुछ हमारा लगभग 80% लोग के भोजपुरी में शादी हो गई 20% लोग बचल बा जैसे आशुतोष बाबा बचल बनी बिका गया ना बस तब मिलल रे बढ़िया दाम मिलल बाकी ना पड़ी थोड़ा थोड़ा साइड हो जाए रास्ता को थोड़ा सा आप लोग क्लियर कर दे 2 मिनट के लिए और माता बहन के बीच में जो